प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव सीएम बघेल के भानुप्रतापपुर चुनावी दौरा ल लेके तंज कसत कहिस, अब तक मुख्यमंत्री भानुप्रतापपुर उपचुनाव ले दुरिहा रहिके भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम के विरुद्ध राजनीतिक षड्यंत्र रचे म रहिस व्यस्त। अब सीएम के बहकावा म फंसने वाला नइ हे जनता। भानुप्रतापपुर उपचुनाव के भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद समेत अन्य तीन दुष्कर्म के आरोपी ल पकड़े आए झारखंड पुलिस 2 दिन तक कांकेर म रहे के बाद रायपुर बर होइस रवाना। फिलहाल कोनो भी आरोपी के नइ होए हे गिरफ्तारी। अब भाजपा नेता मन के भानुप्रतापपुर चारामा म हे जमावड़ा। पूर्व मंत्री अउ भाजपा प्रवक्ता राजेश मूणत ब्रह्मानंद नेताम ल बलात्कारी कहे म जताइस आपत्ति। कहिस, सीएम बघेल अउ प्रदेश कांग्रेस अध्यक्ष द्वारा आरोपी के जगह बताए जावत हे बलात्कारी। अभी तक ब्रह्मानंद नेताम ऊपर लगे आरोप नइ होए हे सिद्ध। एमा निर्वाचन आयोग ल लेना चाही संज्ञान। धमतरी के गट्टासिल्ली तालपारा वन परिक्षेत्र म तेंदुआ के शव के मिलिस टुकड़ा, इलाका म मचिस हड़कंप। मौका म वन विभाग के टीम पहुंच मामला के करत हे जांच। 1 लाख के आईफोन लूट मामला म एक नाबालिग समेत तीन आरोपी ल रायपुर पुलिस करिस गिरफ्तार। सात मोबाइल, एक बाइक बरामद। देवेंद्र नगर अउ तेलीबांधा थाना क्षेत्र के हे मामला। आरोपी मन शहर के अलग-अलग थाना म वारदात ल दिए रहिन अंजाम। धमतरी नगरी के बरगद चौक म चोर मन व्याख्याता के सूना घर ले 2 लाख ले जादा नकदी अउ जेवरात करिन पार। अज्ञात चोर के खिलाफ मामला दर्ज कर जांच म जुटिस पुलिस। चोर मन सातिराना तरीका ले वेंटिलेशन ले घुस के घटना ल दिहिन अंजाम। शादी के बाद मेडिकल कॉलेज के नर्स ल अपन हवस के शिकार बनवइया सीआईएसएफ जवान ल 10 बछर कैद के मिलिस सजा। नर्सिंग कॉलेज के छात्रा ले रायपुर अउ रायगढ़ म जवान ह शादी के झांसा दे के दिल्ली से बार-बार आके करिस दुष्कर्म। सारंगढ़ के नंद कुमार मनहर सीआईएसएफ म रहिस आरक्षक। कबीरधाम पंडरिया थाना अंतर्गत ग्राम दलपुरवा म पारिवारिक विवाद के चलत घर वाला मन अपन चाचा के शव ल पीड़ित भूपेंद्र घृतलहरे के खेत जाए वाला बीच रास्ता म ही करिस दफन। मामला म पीड़ित ह दबंग मन के खिलाफ कार्रवाई के मांग ल लेके एसपी ले लगाइस गुहार। बिलासपुर म महात्मा गांधी के वेशभूषा म रहइया संजय सिंघानी शराब दुकान हटाए बर अनोखा तरीका ले करत हे विरोध। बंधवापारा शराब दुकान कना अपन चिता बना के बीते 4 दिन ले लेटे हे युवक। संजय कहिस, दिसंबर तक प्रशासन या तो शराब दुकान हटा दे या ओखर चिता म लगा देवय आगी।